ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्।
ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्यय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्।
ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्।
आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ
आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्। ॐ आदित्याय च विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो